बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। दोस्तों ਅਸੀਂ ਇਸ 에ਅਰ ਕੰਡੀਸ਼ਨ ਦਾ ਵੈਕਮ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਾਂ ਬਗੈਰ ਵੈਕਮ ਪੰਪ ਤੋਂ। ਆਹ ਨਟ ਸਾਡਾ ਉੱਤੇ ਵਾਲਾ ਖੁੱਲਾ, ਥੱਲੇ ਵਾਲਾ ਅਸੀਂ ਬੰਦ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਾਂ। ਅੱਧਾ ਇੱਕ ਘੰਟਾ ਅਸੀਂ 에ਅਰ ਕੰਡੀਸ਼ਨ ਚਲਾਵਾਂਗੇ, ਸਾਡਾ ਵੈਕਮ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਫਿਰ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਗੈਸ ਫਿਲ ਕਰਾਂਗੇ। ਹੁਣ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਸੂਈ ਥੱਲੇ ਜਾਣ ਲੱਗ ਜਾਏਗੀ। ਆਵਾਜ਼ ਸਾਡੀ ਗੇਜ ਚ ਬਾਹਰ ਸਾਰੀ ਨਿਕਲ ਰਹੀ ਹੈ। साढ़ा वैक्यूम हो रहा। आधे घंटे बाद हमने गेज को बंद किया है और मोटे पैप वाला भी नट खोल दिता सी। उन नट खोलने के बाद हम गैस फिल करन लगे हैं। गैस फिल करने तो पहले पैप थोड़ी जी हवा निकाल देनी है। एयर कंडीशन ते साड़ी 410 नंबर गैस लिखी हुई है कि असी जी 407 पा रहे हैं। R407 पहले R410 आई। पहले असी 2 एयर कंडीशन फिल कर चुके हैं। उन्होंने साड़ा सही काम किया। आस्ता आस्ता खोलनी है। साड़ी बर्फ आ रही है, ये गैस साड़ी कम है। जिस टाइम पूरी गैस होएगी बर्फ खत्म हो जाएगी ऑटोमेटिक। ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਅਸੀਂ ਇਸ ਦਾ 70 ਤੱਕ ਰੱਖਾਂਗੇ। गैस जी साड़ी मुकम्मल होई खड़ी है। बेहतरीन कूलिंग करन लग गया साढ़े एयर कंडीशन। असीं हुण तुहाडे कोल इजाज़त चाहते हैं। खुदा हाफिज़।